भाई हमार अगर जिंदगी में सक्सेस होके के बा तो दू गो उपाय। पहला, अगर कोनो नाशा करता रहो माने भयंकर नाशा, तो नाशा कल छोड़ दो। और दूसरा, अगर कोनो लड़की के चक्कर में पड़ब तो लड़की के चक्कर में पड़ल छोड़ दो। काहे कि ऐसन के एगो हमार दोस्त रहलो, ओकरा साथे यही में भइल। वो लड़की से बहुत दिन से माने ओकरा चक्कर चलत रहल। बाहर जाई तो 15 दिन को 1 महीना को 2 महीना रही, जब बदलाई जब मैंने फोन करी चाहे जब बदला उतर से तब वो घरे पहुंच जाता। आ वही चक्कर में वो मैंने कहीं मैंने काम बढ़िया से ना कर पावत रहो, सक्सेस ना हो पावत रहो। ओकरा बाद से वो गइल विदेश। विदेश गइल का केंगा 2 साल रह गइल। ओकरा बाद से फेन घरे गइल फेन माने विदेश खातिर पासपोर्ट लगल वीजा। ओकरा बाद से पासपोर्ट लगा के फेन विदेश खातिर तैयारी कर के फेन विदेश गइल। आ विदेश गइल फिर 8 दिन पर भागे वही के चक्कर में, ठीक बा। 8 दिन पर फेन भागे तो कौनो माने भाई जा तो कमाई नहीं खेते का ओकरा साला के ओकरा से मिलता कि वो जब कहती है तब चली आता। अब बताओ भाई, विदेश उतना पैसा लगा कर विदेश आइला, विदेशों से भाग गए। अब का भइल बा कि माने चलता आइल 8-10 दिन पर माने विदेश से चल गई जैसे। ओकरा बाद से घरे गइल कुछ दिन रहल। ओकरा बाद से पता चल कि लड़किया के माने कहीं शादी माने सेट हो गई। हाँ ई रहल माने अपना चक्कर में कि माने हमरा से माने शादी हो, तू दूसरा जगह शादी कर लेबे, कहती हम तो छोड़ दो। तो वो आवा लगा फोन करके कहत रहे कि हमार जिंदगी बर्बाद कर दलस, ओकरा खातिर हम चल आवत रहनी बाहर से जबे बोलाई तबे चाहे जौन चीज कोई तौन चीज हैं विदेश से ओकरे चक्कर में चल गई। उहे बोलौलस तो चल गई। हम कहनी भाई ते समझ, तोरा लगे दिमाग बा नो, तोरो समझे के चाहिए न। ये बात बा भाई, ऐसा अगर केहू करता तो मत करो भाई, जिंदगी बर्बाद हो जाए। छोड़ के चल दिया सब लात मार के, फिर तार जिंदगी खत्म हो जाएगा, ठीक बा ना। ये कुल बात बा। वीडियो के शेयर करो भाई, वीडियो अच्छा लागल हो तो हमको फॉलो करो। मिलत फिर अगला वीडियो में।